अचो तव्हांखे ॾेखारियूं था शागिर्दनि सां कहिड़ा ज़ुल्म थियनि था। असां पहिरीं सोशल मीडिया ते ॾेखारियूं, अॼु असां उहो इन इदारे में पहुतल आहियूं जेके मोनू टेक्निकल कॉलेज चयो वेंदो आहे, जेको मुसलसल बंदि पियल आहे, जिते सवनि जी तादाद में एडमिशनूं हर साल थियनि थियूं। ऐं उन्हनि ॿारनि खे सिर्फ़ु शागिर्दनि खे सिर्फ़ु जेको आहे सर्टिफिकेट मिले थो। ऐं ॿियो का पढ़ाई कोन्हे ऐं का शइ कोन्हे, ना सिविल इंजीनियरिंग सिस्टम जो क्लासिस हलनि था, ना हुते इलेक्ट्रिशियन जा हलनि था, ना हिते को सामान अहिड़ो मौजूदु आहे। पर हीअ बिल्डिंग मुसलसल हेॾी वॾी जेकी इमारत ठहियल आहे, जेकी केॾी महिल बेनज़ीरे पैसनि ते इस्तेमालु थी, केॾी महिल जेको आहे जे इमदाद जे हवाले सां स्कीम हली, पर ॿारनि जे मुस्तक़बिल जे हवाले सां हिते अलाए छो असांजा चूंडियल नुमाइंदा हुजनि, एजुकेशन इंतिज़ामिया हुजे, उहा नोटिस नथी वठे, ना ई स्टूडेंट लाइ कुझु बेनिफिट रखियो थो वञे। हिते बोर्ड हयां वञे त एडमिशन ओपन सीज़न 2026-2027। ऐं हुन खां पुछणु चाहियां थो, एडमिशन 2026-27 थींदी, पर हुनखे पढ़ाईंदो केरु ॿारनि खे? उन शागिर्दनि खे तइलीम कीअं ॾींदो? थ्योरी जेकी आहे ॿारनि जी मुकमल न हुजण जे बराबरि आहे। ऐं हिते जेके क्लासिस मुकमल नथा हलनि, सिर्फ़ु सर्टिफिकेट नथा वञनि, त असां जेको आहे कोशिशि करियूं पिया त असां तइलीम जे हवाले सां जेको आहे माना असां सोशल मीडिया ते आवाज़ु उथारियूं। ऐं जीअं इन्हनि शयुनि जो नोटिस थिए त बाक़ाइदा क्लासिस हलणु खपनि। बदकिस्मती आहे हिते प्रिंसिपल ई कोन्हे, ऐं हिते स्टाफ मौजूदु आहे, प्रिंसिपल कोन्हे, टीचर मौजूदु कोन्हनि, का शइ हिते कोन्हे, ना क्लासिस था हलनि। ऐं हीअ हिकिड़ो ज़ुल्म ऐं भरभरत जो राज आहे। ऐं असां अपील कंदासीं एजुकेशन इंतिज़ामिया खे त हेॾी वॾी बिल्डिंग, हेॾी वॾी इमारत जेकी ठहियल आहे, हिनखे शागिर्दनि खे पढ़ाई जे हिसाब सां जेको आंदी वञे। ऐं हिते जेके आहिनि स्टूडेंट्स खे बाक़ाइदे क्लासिस हलाया वञनि। ऐं हुन जेके सामान अवेलेबल आहिनि, इलेक्ट्रिशन थी वियो, सिविल थी वियो, या ॿिया जेके डिपार्टमेंट हिननि जा टेक्निकल मोनो टेक्निकल कॉलेज आहिनि, उहे बाक़ाइदे इस्तेमालु थियणु खपनि। ऐं प्रिंसिपल हुजणु खपे, ऐं टीचर जेके आहिनि उहे हिते रोज़ जी बुनियाद ते ॿारनि खे तइलीम जेकी आहे ॾिनी वञे। पर अफ़सोस चवणो पए थो त हिन शइ खे असां रखंदा ई सही, पर माना को बि नोटिस कोन रखियो, अञा ताईं नोटिस का बि नथा वरिता वञनि। हिते जेके स्कूल हलंदड़ आहिनि उते चोरियूं थियनि थियूं, उन्हनि जा बि का शइ नथी थिए। उन खां अलावा ॿार जेके आहिनि बग़ैर पंखे जे वेठा आहिनि, ऐं अढाई ॿिए जे मोकल ॿारनि खे ॿार बेहाल थी विया आहिनि पढ़ाई जे हवाले सां। ऐं उन ॿारनि खे फैसिलिटी का बि शागिर्दनि खे नथी ॾिनी वञे। त ख़ुदा खे मञियो, हीअ तइलीम असांजो जेको आहे असांजी सिंध खे संवारींदी। हिन ॿारनि खे जेको आहे सुठी तइलीम ॾियो, जीअं अॻियां निकिरी पंहिंजो को सुठो माना इंजीनियर निकिरनि था, सिविल इंजीनियर निकिरनि था, इलेक्ट्रिशियन इंजीनियर निकिरनि, त उहे पंहिंजी सुठी जॉब हासिलु करे सघनि। बग़ैर सर्टिफिकेट खां त कुझु बि कोन थींदो। त महिरबानी करे हिन शइ जो असां वज़ीर आला सिंध मुराद अली शाह खां, सैयद सरदार अली शाह खां इहा पर ज़ोर अपील था करियूं वञे, शइ जो नोटिस वरितो वञे, ऐं हिनखे फौरन टेक्निकल कॉलेज खे क्लासिस हलाया वञनि। ऐं हिते जेको टीचर आहिनि, प्रिंसिपल आहिनि, हिननि खे फौरन जेको आहे ड्यूटी ते रखी वञे, जीअं हिते ॿार सुठी तइलीम हासिलु करे सघनि।